रउए हैं रउए हैं बोली ना मुँह से रउए हैं मैंने हम कथी हैं आदमी हैं। अरे साला आदमी चुतिया आदमी फिर चुतिया मुखिया बोल हुए भाई मुखिया है भाई जब तारा सामने सरेआम है आदमी खड़ा बा खड़ा में तो तेरा आदमी या बैल में फर्क नहीं चाहिए हम बैल हैं एक आदमी बतावल हजन नहीं रउए के यहाँ आइल बनी हो अच्छा रउए दिले बताए लो यो खिसी आइले ताकत ए मारा सुनी ना लाज लागत तो कन जन तो चली ना घर में टाइम ना लगी ना टाइम लगी हम कोनो जवान बने जे टाइम लगाए बुढ़ाई ले बनी खड़ा खड़ा 5 मिनट में मार लो सर तो भर जाए इधर इधर पगड़ी बना ऐसा हुआ है ये सर्व सीता कुंड में जितना हथियार मिले सब खपा देते सीता कुंड को हथियार तोरा से खपी सब खपा दे जान दे कथी हो लोहा का बाकुआ बोले उनका गला दे में मेरा कार्बाइड तैयार बा लोहा की चीज गला दे भाई गला दे अरे भाई था डबल देना कोते नानु टाइम लगी मार दो काहे खिसिया तेरा बुझे के डेट टाइम लगा नानु टाइम लगा ना 5 मिनट में मारन खड़ा खड़ा सर दे हर जाए मार पर भाई साला तो तोर शादी हो गइल बा शादी हो गइल बा हां तोर शादी को लइका बड़ा सुन आधा दर्जन यानी कि 6 गो शादी हो गइल बा 6 गो लइका बड़ा सुन बूढ़ा गेल बड़े तो वो सरवत नहीं नो चौकर में पड़ल बड़े ओ दिन पिएले साला नासा चढ़ तोरा सारा हम कथी बुझाते ने साला रे ते हमरा कथी समझ के बात करते रे बेहुदा साला रे तू कथी समझ के मार दो सारा कथी कहत रे तारा घरे जुगाड़ मिली अब नासा ना चढ़ी मार के सरो गहुन के मुड़ी थूर दो आई दादा हो दादा बेकार बा दारू पियल छोड़िए देले में भलाई हो तोरा तो ना पिल्ला खानी गांठ के मुंगा दे बुझल कि ना ए भाई कथी समझ दे इतना मारत रे ते कथी समझता रे कथी मांगत रे हमरा से दारू खोत रे ए भाई एने आओ लगला बोलावे ऐसे ई सब चीज जोन बानू ई हाला को के ना कहल जाला अच्छा या के कान में कहल जाला दारू बा हाला को के 4 गांव के लोग जना दो तब कहा दारू बा बेहुदा आदमी नाओ ये सब चीज के जब हाला के कहबो न तो हेतनो भनक लग जाई पुलिस प्रभारी लोग के तो सीधे पकड़ के ढुका दिलो ओ भनक लग जाई सीधे पकड़ के ढुका दिलो तनको जानकारी हो जाई तो पेलिस आ जाई तो तुमने कैसे कह कि भटिया वाला हम ही न होई हां अरे मर्दवा दारू वाला ते होगा मार दे तेरा मां या ये तार माथा खराब हो गई बा भाई सोच बोल भाई जान ले ना तो हमरा बहुत खीस बरेला ठीक बा ले आओ कैसे बा 100 रुपया बोतल ले आओ एक बोतल ले आओ हां एक बोतल लाओ भाई तोरा विश्वास नहीं है का तोरा विश्वास नहीं है का है पहले पैसा जमा करो तब ले आए नोट के कमी बा पूरा दे है 5 सही हो